में एक प्रकाश स्टूडियो के माध्यम से एक ब्लॉकबस्टर शॉर्ट फिल्म लेके आथे, जेकर नाम है देहाती। जी हाँ। जिस प्रकार से देवार ला सपोर्ट करे, उसी प्रकार से हमारे देहाती ला सपोर्ट करना है। त संगवारी हो, हमन आ गए हन प्रकाश पटेल भाई के घर में। अउ आज एकर यहाँ सट्ठी है, ये भाभी जी, अउ हमर नानचुन दद्दू, जेकर नाम है प्रतीक प्रकाश। नहीं, अच्छा, मैं बता रही थी वाले, प्रतीक पटेल, ये प्रेम प्रतीक। नाम तो प्रेमेंद्र घलोक है सर। अच्छा, तो प्रतीक पटेल जी के आज एकर नामकरण होए, एकर कार्यक्रम में हमन आ हन। हम बहुत बहुत बधाई देथन भैया जी ला, भाभी जी ला। अभी चलो, भाभी जी कुछ बोलो। धन्यवाद, धन्यवाद बोल। धन्यवाद भैया। तो चल तो प्रकाश भाई, ओकर लिस्ट बनाहूँ मैं। अब मैं दिखत हूँ संगवारी हो, मैं एकदम लेड़गा टाइप के दिखत हूँ, काबर कि मैं ना देवार पिक्चर के शूटिंग के कारण ना चुंदी मोला कटवाए नहीं हूँ। जो वहाँ स्टूडियो खोले, कहाँ पर है? हमर तूफानी ग्रुप के पूरा संगवारी मन आज आए हुए हैं। मोहित, मकान मालिक श्री लाल जी जवाब दीजिए। एक दिन मिलो यीशु जी से, लेकिन उसके साथ एक के बाद में मिलते हैं। और ये हरे हमर मुकेश मित्र जी। जय जोहार संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल ला लाइक, सब्सक्राइब और बेल आइकन के बंटी बिल्कुल दबा दे करो। घंटी लगा। उनको मालूम है। और हमर संग में हमर तूफानी ग्रुप के राजकुमार भी आए हुए हैं। चौधरी का मकान वही। तो मिलो संगवारी हो क्रांति बसु जी से नया लुक के साथ। ये क्रांति बसु जी लोक रजनी के संचालक अभी सुखा गए। दो शब्द बोलिए ना भैया। कुछ नहीं बोल सकते दोस्त। कुछ तो बोल दोस्त। काबर कि सुखा गया। हाँ। अभी क्रांति भैया बड़े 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 जान बिल्डिंग बनात हे संगवारी हो, कभू मौका मिले तो देखे बर रहू। काहे बिल्डिंग के नाम से ही लोग सुखात हो। के बंटवारा होथे, अउ तीन के बंटवारा होए के बाद ये घर बनता है। अच्छा। काला? ना, इसको भी का चलत हे बता तो, सब कार्यक्रम बंद है अभी तक, का बूता चलत हे? घर में खाली पीली कपड़ा सिलाई। हाँ, कपड़ा सिल दो, और शूटिंग वगैरह में जाते हो। और रोजगार गारंटी नहीं चले? चालू है हमारे यहाँ पर, बहुत चालू है हमारे यहाँ। हाँ, हमारे यहाँ चलाते रोजगार गारंटी, मैं उनसे जाता हूँ। लाइट ला जलाऊं तो अच्छा लगेगा। हाँ, अच्छा, इस लाइट ला जलाऊं तो। और मुकेश मित्र, आप बताओ, का बूता चलत हे? हमरा तो कहीं नहीं पूछा था मित्र जी, एक ब्लॉग वीडियो बना, अभी तक याद करे हो, बताओ तो आप। याद तो करो तो मित्र, बताओ ना। कहाँ याद करत हो जी? आप ना कॉल, ना मैसेज, ना कुछ भी। इतना बिना कॉल मैसेज करे कैसे आ गए, बता। योग लगन ग्रह बार तिथि सकल भय अनुकूल। मन अभी विगत में देखे हो, माझी देवार छत्तीसगढ़ के पीके, वइसने एक ठन अउ ब्लॉकबस्टर शॉर्ट फिल्म लेके आप जम्मो झन के बीच आवत हे। ओकर नाम ला थोड़ा देर में आप मन के बीच में वाचन करहूँ। ओकर बर मैं ये मंच के समीप में जितना भी हमारा अतिथि हे, आप जम्मो झन ला मैं निवेदन करत हूँ कि ये मंच में आवव अउ वो जो शॉर्ट फिल्म हे, ओकर नाम ला आप जम्मो झन के करकमलों से अगर मुख से उजागर हो जाए तो बहुत ही सौभाग्य के बात रही। निवेदन, जम्मो अतिथि मन से निवेदन करों। देखो, जेन हा आप मन के बीच देवार, छत्तीसगढ़ के पीके, माझी, अइसन जइसे संस्कृति ला, इतना जइसे शॉर्ट फिल्म ला लेके आप मन के बीच एक बहुत बढ़िया संदेश ला आपके बीच में प्रेषित करिस हे। वो जम्मो कलाकार मन ला आप मन के बीच में स्वागत करना चाहत हे। एक बार जोरदार ताली से स्वागत करो लोक रंजनी के संचालक परम श्रद्धेय सम्माननीय क्रांति बसु जी का। तालियां। जोरदार ताली से स्वागत। देखना, और हम आप लोग जम्मो झन ला बता दें कि पीके स्टूडियो ला विगत रूप से लोक रंजनी के सहायता कोई भी कलाकार के माध्यम से हो मिलत हवय, एकर बर बहुत बहुत धन्यवाद पूरा लोक रंजनी टीम ला। और लेवव ये स्वागत के बेला में जो देवार के भूमिका में रहिस हे, ओकर माध्यम से आप जम्मो झन देखे हो, गर्रापार के रहवासी हे, जोरदार ताली से स्वागत करो परम श्रद्धेय सम्मानीय कोमल दास साहू जी के। लोक रंजनी में जेला आप मन विदेशी मॉडल के रूप में देखथो, वो इही आय, कोमल दास साहू जी, जकड़ी। लेवव साथियों, लोक रंजनी के जो प्रमुख नायिका हे, प्रमुख नायिका के जो किरदार निभाथे, सम्माननीय बसंती मंडावी जी, लोक कलाकार, निवेदन करूँ आप ला कि आप मंच में आओ और हमर प्रकाश भैया के सम्मान का ग्रहण करो। थोड़ा विलंब हे और एक बार जोरदार ताली करो कि जो आप मन ला राम कथा के रसपान में अपन मीठे वचन से, जे आप सबो झन अपन भजन से सराबोर करत रहिसे, जे लोक रंजनी के गायिका आय, परम सम्मानीय पायल अग्रवाल जी, सुश्री पायल अग्रवाल जी, लोक गायिका लोक रंजनी, आप जम्मो झन के ताली के बीच दीदी ला आमंत्रित करत हूँ, लोक गायिका पायल अग्रवाल जी। भाभी ल बुलाना। हरीश। सर, थोड़ा साइड हो जाइए। ए, लाइव चलत हे, लाइव। परम सम्माननीय, परम श्रद्धेय कन्हैया चौधरी जी, जेला अगर मैं कहूँ पूरा छत्तीसगढ़ के ऑल इन वन, जो कलाकारी के माध्यम में अगर कोई भी वाद्य यंत्र अइसे नहीं हे, कोई भी कला क्षेत्र अइसे नहीं हे जेमे प्रसिद्धि प्राप्त ना करे हो, जो यूट्यूब चैनल हे, वहाँ भी आप ला कन्हैया चौधरी जी के भूमिका आप ला देखे बर मिलही। एक बार जोरदार ताली परम श्रद्धेय कन्हैया चौधरी जी बर। और प्रकाश भैया के आतिथ्य ग्रहण करो। साथ ही निवेदन हरीश पटेल जी, आपसे भी निवेदन हरीश पटेल भैया जी कि आप भी आओ और हमारे कैमरामैन। कैमरामैन हरीश पटेल जी, आप प्रकाश भाई के लेफ्ट हैंड, प्रकाश भाई के लेफ्ट हैंड। और हमला मालूम पड़त हे कि ये प्रकाश भाई के लेफ्ट हैंड हरे, जो कि असिस्टेंट कहा जाए। निवेदन हरीश पटेल भैया जी, आप भी आओ और प्रकाश भैया के आतिथ्य ग्रहण करो। निवेदन युवराज निषाद जी, आपसे भी निवेदन कि आप भी ये मंच तक चल के आवो और प्रकाश भैया के आतिथ्य ग्रहण करो। लाइटमैन। ये हमर पीके स्टूडियो के लाइटमैन और फोटोग्राफर हरे, एक बार जोरदार ताली हो जाए। साथ ही योगेश देवांगन जी, आपसे भी निवेदन, जो कि हमारे बीच में भी वर्तमान में फोटो खींचे थे, फोटो लेवत हे, बहुत ही बढ़िया। आप सबके बीच में एक फोटोग्राफर के रूप में उभरे हे। निवेदन, फोटोग्राफर हे, ओकर निर्देशक हे, ओकर डायरेक्टर हे, और कहीं ना कहीं कैमरामैन भी हरे। एक बार जोरदार ताली एकर प्रोपाइटर संचालक प्रकाश पटेल भैया जी बर एक बार जोरदार ताली से स्वागत करो। निवेदन, और आप जम्मो झन के बीच में एक प्रकाश स्टूडियो के माध्यम से एक ब्लॉकबस्टर शॉर्ट फिल्म लेके आथे, जेकर नाम हे देहाती। जी हाँ साथी हो, छत्तीसगढ़िया हरन, अउ हमन ला देहाती का जब कोई कोनो कथे ना, तो हमन ला शर्म नहीं, बल्कि देहाती कहे में हमला गर्व होना चाहिए। ये गर्व ला ये फिल्म के माध्यम से आप सब ला बताना चाहत हे, पीके स्टूडियो के माध्यम से ये जो शॉर्ट फिल्म लेके आए हे देहाती, एक बार जोरदार ताली से स्वागत करो ये शॉर्ट फिल्म देहाती के। स्टार्ट। संगवारी हो, हमर अवइया फिल्म हे देहाती, जेमे मिही रोल करे हों दे। अरे, आप सबके बीच में पीके प्रोडक्शन में रिलीज होने वाला हे संगवारी हो। शूटिंग कंप्लीट हो गए हे, आज एकर पोस्टर विमोचन होवत हे आज प्रकाश भाई के यहाँ छट्ठी कार्यक्रम में, और बहुत जल्द रिलीज होही। कल वॉइस डबिंग होने वाला है। तो जिस प्रकार से देहाती ला आप सपोर्ट करे, उसी प्रकार, अरे, जिस प्रकार से देवार ला सपोर्ट करे, उसी प्रकार से हमारे देहाती ला सपोर्ट करना है। आप जम्मो झन के बीच में पीके स्टूडियो विगत देवार, माझी, छत्तीसगढ़ के पीके जैसे सुपरहिट शॉर्ट फिल्म ला लेके आए हे, वैसे ही ओकर से सुपर डुपर हिट होने वाला शॉर्ट फिल्म लेके आए हे देहाती। तो आप जम्मो झन छत्तीसगढ़िया भाई मन से बस यही कहना चाहता हूँ कि देहाती बोले करो, अच्छा लागे। जय जोहार। जय छत्तीसगढ़।